आजकल गांव में बियाह भइले के 6 महीना कैसो कैसो बीतता। दुल्हा दुल्हन के जौन मन के पहला ख्वाहिश बा उ ई बा कि अलगा हो जाइल जा। अब अलगा हो गइले पर का होता ये गीत में सुनी न। लइका कहता कि भाई छोड़वलू भौजाई छोड़वलू, बहिन छोड़वलू और माई छोड़वलू। आज जब सबसे अखरल कि छोड़ा देलू बाबूजी के सथवा हो, अब झेला लाचारी काहे हाथ धके बैठेलू मथवा हो, अब पड़ता भारी। आ इतने ना, लइका बजाव चाहे खाना बनाव, ना तो रिश्तेदारी खेती बाड़ी कराव। कि खाना बनाव फिर लइका बजाव, ना तो रिश्तेदारी खेती बाड़ी कराव। भोग अलगा के सुख मार मजवा हो, अब खुल जाता साड़ी काहे हाथ धक रोवेलू मथवा हो, अब झेला लाचारी।